राम राम जी सारया नै, गुड मॉर्निंग। टाइम हो रहा है 9 बजे का और मैं सवेरे सवेरे नहा ली, सर धो लिया, मन्नै लगवाई है मेहंदी। पिछला व्लॉग में मैंने आप सारया तै बताया था कि मेहंदी लगवाणी है। कल 4 बजे सी भे दी थी मन्नै और रात नै मम्मी नै लगा दी थी मेरै। वैसे तो मतलब ताऊ जी का लड़का है जो, वो कल बानै बैठ गया था, मतलब सांझी पै जाणा था, तो मम्मी कोनी गई। मतलब अपणी गाल में तो कोई भी कोनी गई, सारया नै कुछ ना कुछ काम था। काकी मन्नी और का भी बाहर के आ रहे थे, ताऊ जी थे, कौन थे, दादी का भतीजा शायद, पता नहीं मन्नै कौन था। तो काकी मन्नी भी नहीं गई। फिर भाभी पूछण आई, भाभी नै भी टाल कर दी। मम्मी ना आए पूछण, बोली रहण दो, आज तो कोई नहीं, फर्स्ट डे है, तो कल तै शुरू कर देंगे। तो फिर हाँ, मैं फ़ोन चलाऊँ थी लेट तक, मन्नै आवाज़ सुनी। फिर जद सारे सो गए नी, मतलब लाइट वगैरह बंद करी मन्नै, फ़ोन चार्ज पर लगाया, तो मन्नै आवाज़ आई, स्पीकर चल रहे थे। तो फिर मेरी तो पक्की होगी उसे टाइम पै के मतलब तड़कै तै अंकुश तन्नै भी स्टार्ट करणा है जाणा, क्यों जड़ै स्पीकर हो गए नी, ओड़ै मैं सारी बेबे मतलब जाया करां। और एक खुशी की बात और, मतलब कल एक ब्याह और आया है और उसे डेट का आया। पीछे मैंने आप सब तै बताया था कि दो ब्याह है एक के डेट के, 31 का और एक का, मतलब दो ब्याह बताया था, एक और रह गया कल उसे डेट पे, मतलब कि भाई की शादी है, भाई का लड़का होया, मतलब भाई ए लागै, वैसे तो मैं बुआ लागूँ उसकी, लेकिन मेरे तै बड्डे है भाई, तो मैं मतलब बेबे कहा करां मन्नै, वैसे तो बुआ लागू हूँ। फिर मतलब उसका ब्याह और है 31/1 का, मतलब तीन ब्याह हैगे एकदम तै। अच्छा, तो ऊँ तो एक भी नहीं आवै के बेरा, अरे देखो तीन तीन हैगे, मतलब मैं जमा कंफ्यूज हो रही हूँ, मतलब कि व्लॉग अलग अलग बनाऊँगी कि सबके एक के में लेऊँगी। मतलब बहुत खुशी हो रही है। तो फिर मैंने एक ड्रेस रेंट पे भी सोची है ल्याण की, मतलब गाउन वगैरह कुछ इसा, तो देखो भी मतलब आवैगा के ना, वो मतलब सिलेक्ट करूँगी पहला। तो इब चार ए दिन रह रहे हैं ब्याह के, तो फिर आप उसे टाइम पे देखियो वो तो मतलब के होगा। और एक सूट तो सिल गया, मतलब ब्याह तो एक ही दिन का है, तो इतनी ड्रेस कुकर डालूँगी, फिर वो एक के दो डाली जाओगी। तो फिर बहुत ज़्यादा खुशी हो रही है मेरै। मेहंदी का तो बण्या काम, मतलब मेहंदी तो लगा ली मन्नै, मेहंदी लगायो, मतलब बाल धो आई मैं, सवेरे नहा ली और बाल धो लिए मन्नै। इब दिन में लगा लूँगी मैं तेल और फिर मन्नै शैम्पू गेल्यां धोणे हैं। बस फिर शाम नै अच्छी तरह रेडी होकर नै जावांगे सांझी पे। तो जुड़े रहिए अपणा इस व्लॉग में, मतलब पूरा दिन। देखो मेरे हाथ भी जमा खराब हो रहे हैं, इस पे तो कोनी लग रहा इतना, इसे पर लग रहा। और ये मैं बाल सुखाण खातर धूप मारी थी। हाँ माँ। साइड भाई, आप सबने देख्या होगा पीछे छोटी सी क्लिप में, मतलब आ गए थे दादाजी, दो गेट लग रहे हैं जी। इसमें तो व्लॉग बनाना स्टार्ट करूँ इस साइड तै, तो इस साइड का कोई आ जाए, परली साइड जाऊँ तो परली साइड को, मतलब कि जमा बस, मतलब ये डेली आवै हैं जगह देखण खातर ऊपर, मतलब वो मिस्त्री लग रहे हैं नी, तो कोई इस साइड में को आ जाए, कोई उस साइड में को आ जाए, तो डेली का चक्कर है इस दादा का, डेली आवै, मतलब सारे आवै। ताऊ काका है जो पड़ोस में तै, टाबर में तै, गाम के भी, मतलब जो दादे ताऊ काके हैं, मतलब लगभग सारे आंदे रहै हैं डेली। सारी हाण जमा मैं गिणी तो कदी नी, पाँच सात आदमी ऊपर पक्का रहवै है बाहर के। मैं तो जाणे कोनी पांदी, मैं व्लॉग में क्लिप इतनी कोनी दिखांदी नी, मैं न्यू देख्या करूँ कोई ऊपर तो नी। पहला तो एक बालक नै भेज्या करूँ देखण खातर कोई है कि ना, फिर जाया करूँ, फिर दिखाया करूँ थोड़ा बहुत जो काम चल रहा हो। तो ठीक है, फिर जुड़े रहिए अपणा प्यारा सा व्लॉग में। आज तो हवा भी चाल है ठंडी ठंडी सी, सुबेरे बारिश भी हुई है थोड़ी थोड़ी, मतलब वा ओली की राख कह्या करां जो वा भे दी। और मैं काम करवा दूँ कुछ घर का, मतलब मम्मी का गेल्यां। तो सारा दिन मतलब you vlog नै पूरा देखियो भाई, शुरू तै लास्ट तक देख्या करो। तो चलो ठीक है, फिर मिलते हैं थोड़ी देर बाद। तो भाई मैं होगी रेडी, मेहंदी लगवाई थी मन्नै, मन्नै आप सब तै बताया था, मन्नै दिन में तेल भी लगवा लिया। इब टाइम हो रहा है 3:35 हो गए। फिर मन्नै न्यू हो गया, मैं सारा काम कुम करके अच्छे तै, मतलब कि बाल बूल तेल लगा लिया था मन्नै, फिर दोबारा शैम्पू करया बालां में। मेरा न्यू हो गया, मैं सारा काम करके जद मैं फ्री हो जूंगी नी, जद बताऊंगी आप सारया नै, क्योंकि फिर बाद में मतलब मैं काम करे जाऊँ, साथ में फोन उठाए जाऊँ, तो न्यू मजा नहीं आंदा, ना तो काम में बनदा, ना अच्छे तै वीडियो बनदी फिर। तो देखो, ये पापा का you office देखो एक बार। तो you counter अपणा बैठक में था पहला, मन्नै आप सब तै पीछे कोई महीना पहला व्लॉग में भी दिखाया था, अपणा जो सीएससी सेंटर है, you counter उरै ले आए, कंप्यूटर और अपणा प्रिंटर, लैपटॉप अपणा भीतर रख्या, मतलब पापा का जो सीएससी ऑनलाइन काम। और इब मैं यू रहणी में तैयार होकर ना आई थी। आप सोचते होगे कि क्यों, मतलब मैं घरां तो बेरा ए आपनै, जब मैं भुंडे से कपड़्यां में रह्या करूँ, भुंडे से लोअर टी शर्ट में बस। और जद मन्नै वीडियो बनाणी होनी, शॉर्ट वीडियो बनाणी, जदे गिर के आया करूँ मैं, खुले खाले बाल जदे छोड़्या करूँ बस, नहीं तो न्यू फिर जाया करूँ। तो इब मन्नै प्रमोशन वाली रील आ रही, वो भी बनाणी है भाई। और मतलब कि शॉर्ट वीडियो भी बनाए, ओड़ी पे बनाई थी, 2-3 दिन हो गए जदे बनाई थी। तो फिर बस मूड सा बन रहा था, मौसम भी बाहर जो एक नंबर का हो रहा है एंडी, और पापा भी फिर बाहर जा रहा था, पापा का न्यू है जो कि पेंसिल वगैरह बन रहा है नी, इस कर करीब 2 दिन जमा भीड़ रही बैठक में, मतलब इस ऑफिस में। कल भी बिल्कुल भी टाइम नहीं था, कल भी जमा भीड़ थी पूरी। कल भी सोची थी मैंने बनाने की वीडियो, तो फिर पापा धोरै ही रहनी, बुढ़िया बूढ़े मतलब दादा और सारे थे, तो सवेरे ते शाम तक लगभग कोई आंदा रहा जांदा रहा। ये पापा गया दड़ौदा, तो फिर मैंने सोचा मैं फटाफट रेडी हो जूं, मम्मी है मतलब जो या भी फ्री थी, बस जो काम होगा मिल कर लेंगे, फिर हमने सांझी पे भी जाना है। तो भाई मैं मेरी एक बार शॉर्ट वीडियो बनवा लूंगी, तो फिर मिलते हैं थोड़ी देर बाद। ल्यो भाई, पीछे देख ल्यो, शाम के मतलब रात के 9 बज गए और इब मतलब सांझी आली बस ताई काकी और सारी आनी न हो रही और इब हम जावांगे। और मैंने सूट तो यो ही डाल लिया ग्रीन वाला, जो यू घाघरा सा है यो। तो देखांगे भी, मतलब आज वैसे तो मेरा सर में थोड़ा सा दर्द हो रहा था, फिर सोचूं कि कल भी नहीं गई और आज दिन में ताऊ जी आ रहे थे, जिसका लड़का की शादी है, ताऊ मतलब लीला बोल्या करा उसने, ताऊ लीला आ रहा था, अपना घर पै आ रहा था, वो थोड़ा सा काम था पापा तै, तो जद भी लग रहा था कहने कि अंकु तामे आए कोनी, कल के बात थी, क्यों नहीं आए बेबे। बस फिर महा मुँह टाल कर दी ताऊ, मतलब बता दिया था मैंने ताऊ जी तै कि बस मुँह कोनी आए, आज पक्का आवांगे। बोले हाँ पक्का आना आज, जमा पक्का, कदे आज भी टाल कर दे, महा आवांगे पक्का। तो बस ये मतलब आने न हो रही है ताई काकी और सारी इकट्ठी जावांगे, फिर जुड़े रहियो सारे। हाय, कैसे हो? ठीक है। व्लॉग बनाओगे? हाँ, आ जाओ। ना, ना।